हेलो हेलो। सबसे पहले आज अमही मिश्र के पावन धरती के कोटि कोटि प्रणाम बा। साथ ही साथ आज जौना मंच पर हम बानी जय भोजपुरी जय भोजपुरिया के सांस्कृतिक महोत्सव में मंच पर आसीन जितना भी हमारे वादक कलाकार भाई लोग बा सबके हृदय से कोटि कोटि प्रणाम। प्रणाम आदरणीय अध्यक्ष श्री सतीश कुमार त्रिपाठी जी, कोटि कोटि नमन बा, सादर प्रणाम बा। और जय भोजपुरी जय भोजपुरिया के जितना भी अधिकारी पदाधिकारी गण लोग बा यह पूरा परिवार के राकेश तिवारी की तरफ से कोटि कोटि नमन बा, सादर प्रणाम बा, अभिनंदन बा, वंदन बा। ज्यादा समय न लेते हुए कहें सभी कलाकार के श्रृंखला है मंच पर बहुत ज्यादा बा। दो गीत बहुत ही कम समय में अपन प्रस्तुति मंच के माध्यम से आदरणीय हृदयानंद कवि जी, आदरणीय बड़ भैया श्री भोजपुरी के स्तंभ आदरणीय श्री गोपाल राय जी, सादर प्रणाम बा। साथ ही साथ हमारे जितना भी छोट भाई बड़ भाई आदरणीय बहुत ही अच्छी गायिका संजोली पांडे, प्रीति कुशवाहा, तमाम लोग यहाँ उपस्थित बा जेकर नाम हमसे छूट जाता सबके सादर प्रणाम बा। आई अपना माटी के प्रणाम करते हुए आप सबके बीच बैठल भगवान स्वरूप भोजपुरिया माटी के श्रोता समाज के राकेश तिवारी के कोटि कोटि प्रणाम बा। इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडिया जितना भी लोग उपस्थित बा सबके कोटि कोटि अभिनंदन बा, वंदन बा, सादर नमन बा। आदरणीय अंजना जी साथ से हमारे भैया जितना भी लोग बा सबके दसों नो जोड़ के बारंबार प्रणाम बा। हमार बड़ भाई जे कर लिखल अक्सर गीत गाइला सूरज बेदर्दी भाई उपस्थित बने हृदय के कोटि कोटि से नमन बा। एगो पत्नी के भाव बा अपना पति के प्रति अपना सखी से बात बतावती हमरे गावल गीत जेकर लेखक बिट्टू विद्यार्थी। अरे झूलनिया सखी तुरा ले सैया जी से जरिया। आई एक बार सबके नमन करते हुए भैया लोग वादक कलाकार लोग 10 मिनट भी समय बाद सबके लगे। अरे मीना रे बजारिया से
अरे किननी झुलनिया झुलनिया सखी। हम सभी के गार्जियन, भोजपुरी के गार्जियन परम आदरणीय श्री नंद कुमार तिवारी जी, सादर प्रणाम भाई मंच के माध्यम से। अरे झुलनिया सखी तुरा ले सैया जी से दिया, झुलनिया सखी तुरा ले सैया जी से जरिया, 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 झुलनिया सखी तुरा ले सैया जी से जरिया। मोतिया सितारा से सजावला, मोतिया सितारा से सजावला, चनिया पे चढ़ल रहे, चनिया पे चढ़ल रहे सोनवा के कनिया, झुलनिया सखी अरे झुलनिया सखी तुरले सैया जी से जरिया, झुलनिया सखी तुरले सैया जी से जरिया, अरे झुलनिया सखी तुरले सैया जी से जरिया, झुलनिया सखी तुरले सैया जी से जरिया, झुलनिया सखी तुरले सैया जी से जरिया, झुलनिया सखी तुरले सैया जी से जरिया। परम आदरणीय जय भोजपुरी जय भोजपुरिया परिवार के अध्यक्ष आदरणीय श्री सतीश त्रिपाठी जी, बड़ भैया के तरफ से इतना बड़ा सम्मान प्यार आशीर्वाद। हम चाहत जितना लोग बैठल बा एक बार आप लोग अपने सम्मान में ताली बजा दी, जितना भी लोग बैठल बा। सोनपुर के मेला में मीना रे बजरिया, गवले के साल के कहानी, अरे सोनपुर के मेला में मीना
कहानी। अरे दिनवा धराइल रहे गोधना के बाद के नैहर के रहे ऊ निशानी। अरे नैहर के रहे ऊ निशानी। अचरा में बंधल रहे, अरे अचरा में बंधल रहे माई चवनिया झुलनिया सखी तुरले सैया जिसे डरिया। झुलनिया सखी तुरले सैया जिसे जरिया। अरे झुलनिया सखी तुरले सैया जिसे जरिया। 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 झुलनिया सखी तुरले सैया जिसे जरिया से जरिया।